सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना के लेके बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सभे डीएम और एसपी के साथे कैलन समीक्षा बैठक। प्रखंड स्तर पर क्वारंटाइन सेंटर तैयार करे के बात कहला। बिहार में बिजली 5 पैसा से लेके 35 पैसा प्रति यूनिट महंगा हो गए। सुप्रीम कोर्ट के 48वां मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति नूतन पति वेंकट रमन होयतन। पटना में महात्मा गांधी सेतु के समानांतर नया 4 लेन पुल के निर्माण शुरू हो गया। सितंबर 2024 तक ये पुल बनके तैयार हो जाए। पश्चिम बंगाल में मतदान के दौरान छिटफुट हिंसा हुई। बाकी जगह आसाम, तमिलनाडु, केरल, पुडुचेरी में मतदान शांतिपूर्ण संपन्न हो गया। कोरोना के दूसर का लहर बड़ी तेजी से फैल रहा है। स्वास्थ्य मंत्रालय कहलक है कि अगला 4 सप्ताह बड़ी खतरनाक होए। दिल्ली में 30 अप्रैल तक नाइट कर्फ्यू लगा देवल गए है। रात के 10 बजे से सवेरे 5 बजे तक लोग अपने घरे में रहता। सृजन घोटाला में 90 करोड़ लौटावे के आदेश दिल गए है। लोजपा के एगो मात्र विधायक राजकुमार सिंह जदयू में शामिल हो गए। जोधपुर के फलोदी जेहल से रात के 16 गो कैदी पुलिस सभे के चकमा देके फरार हो गए। नवादा में जहरीला दारू पिए से 15 आदमी के मौत के जिम्मेवार अरविंद यादव के गिरफ्तार कर लेवल गए। हिंद महासागर में भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जापान और फ्रांस कैलन 9 सैन्य अभ्यास डेरायल चीन। म्यांमार के प्रमुख हस्ती पर करल जा रहा है एक एक करके कार्रवाई। रूसी विदेश मंत्री लावारोव और भारतीय विदेश मंत्री जयशंकर के बीच हुए वार्ता। महाबोधि मंदिर बोध गया में एटीएस के जवान कैलन मॉक ड्रिल। गुरारू में कैंडल मार्च निकाल के युवा सभे छत्तीसगढ़ में शहीद सीआरपीएफ जवान के दिलन श्रद्धांजलि। गया जिला में एक दिन में भेटायल 117 गो कोरोना संक्रमित। गया शहर में चलावल गेल मास्क चेकिंग अभियान, वसूलल गेल जुर्माना। और अब कुछ खेल के समाचार। ई महीना उड़ीसा में होवे वाला भारतीय महिला लीग फुटबॉल टूर्नामेंट कोविड के चलते टाल देवल गेल। 8 जुलाई से 23 अगस्त तक होवे वाला ओलंपिक में उत्तर कोरिया भाग न लेवा। उत्तर कोरिया के भाग न लेवे से भारत के मीराबाई चानू के 49 किलोग्राम वर्ग में पदक लगभग पक्का हो गए। नीरज चोपड़ा और हिमा दास तुर्की में करतन अभ्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अप्रैल महीना में पहले के सप्ताह में तापमान 40 डिग्री से ऊपर हो गए। ऐसा 10 बच्छर में पहल बेर होल है। माने गर्मी तेजी से बढ़ी थे। गर्मी से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। कोरोना वैक्सीन के टीका भी हर जगह लगावल जा रहा है। कोरोना से बचाव ले टीका लेना भी जरूरी है। कोरोना वैक्सीन के टीका लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।